जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हौं कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन ह स्वस्थ मस्त हवन संगवारी हो। अउ संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हौं कि हमर घर प्रदीप मिश्रा जी ह आने वाला हे। तो आप मन सोचत हो तुम्हर घर कइसे आवत हे करके, तो हमरे घर ही हरे, मतलब कि तिल्दा आवत हे प्रदीप मिश्रा जी ह 1 अगस्त को। तो आप मन ला सादर आमंत्रण हे बे संगवारी हो, आप मन जरूर से आहू शिव पुराण सुने बर। अउ मैं आप मन ला तैयारी ल दिखा देत हौं कि कितना तैयारी हो चुके हे बे। तो चलो आप मन ला दिखावत हौं। देख सकत हो संगवारी हो, जोरों शोरों से तैयारी चलत हेवय। अब्बड़ अकन द्वार गेट बनत हेवय, अउ एहा पार्किंग के व्यवस्था हरे, अइसे लगत हेवय, या फिर कुछ खाए पिए के होटल उटल लगही। अउ देख सकत हो, जगह जगह द्वार गेट लगत हेवय, पोस्टर लगही बहुत अकन इहाँ, अउ बोर्ड भी लगे हेवय शिव पुराण कथा के, प्रदीप मिश्रा के। अउ कब से चालू होही संगवारी हो? 1 अगस्त से 7 अगस्त तक, हाई स्कूल दशहरा मैदान, तिल्दा नेवरा। तो देखो, बीएनबी स्कूल जगह लगत संगवारी हो कथा। तो आप मन ला दिखाए बर ही मैं ह मैदान साइड आए हौं संगवारी हो, अउ मैं भी देख ली हूँ ऐसे करके। तो देख सकत हव कतना बड़े पंडाल लगत हेवय, पूरा चार ठो पंडाल लगे हेवय संगवारी हो, बड़े बड़े। देखा, ए बार के व्यवस्था बहुत अच्छा से होए हे संगवारी हो, हवा पानी कुछ नहीं बिगाड़ सके, ऐसे टाइप के टेंट लगे हेवय अउ पूरा नट बोल्ट सिस्टम से हवय। जगह ला देख के ना संगवारी हो, बहुत बड़े लागत हे, बहुत ज़्यादा बड़ा हवय। अउ ऐसे भी लागत हे कि पब्लिक मन ह आ पाही कि नहीं आ पावय, काबर कि हर बार बहुत ज़्यादा हो जाथे पब्लिक मन ह पंडाल से। तो मोला तो यही लागत हे कि आ पाही कि नहीं आ पाही। अउ 50% काम ह तो हो चुके हवय। अउ वैसे ये वीडियो ह 1 तारीख के 3-4 दिन पहली के हरे ना, 3-4 दिन पहली के हरे, तो बहुत कन काम हो चुके हवय, देख सकत ह। अउ यहाँ देखना ये बनही संगवारी हो कि ये बार नाग देवता आ पाथे कि नहीं आ पावे। पिछले बार तो दिख जवत रहिस हे, काबर कि पारदर्शी टाइप के टेंट ह लगत रहिस हे, त ओमा तो दिख जवत रहिस हे। अउ अभी कुछ अलग ही टाइप के टेंट लगे हेवय, तो देखथन कि दिख पाथे कि नहीं। अउ संगवारी हो, अपन कमेंट करके बताओ कि आप मन कोन दिन आहू शिव पुराण सुने बर। अब्बड़ घाम रहिस संगवारी हो, तेकर नाम से नइ उतरे हन। ओकर बाद हमन ह निकल गेन ए जग ले, तब भी से मैं ह दूर से अउ दिखावत हौं आप मन ला कि कइसे दिखत हे। अउ जेन नया होही चैनल में, तेन ह सब्सक्राइब कर दव, आगे आप मन ला शिव महापुराण के कुछ कुछ चीजें देखे ले मिलही। और कितना लोगे? मैदान कोती ला आप मन ला दिखाए हूँ संगवारी हो। ओकर बाद हमन आ गेन मोर पति देव बर कपड़ा ले बर, काबर कि ओकर जन्मदिन आवत हे, तेकर नाम से मैं ह ओकर बर एक ठो कपड़ा ले हवं। बताहूँ कौन से वाला ले हवं तेन ला, नइ लेवंव कहत रहिस हे, तब इसमें जबरदस्ती लेवाए हवं ओकर से। ये ठीक है। सब सेम है। सेम डिजाइन है, अलग अलग कलर। हाँ, कलर बस अलग है। पूरा। उसको मत लो, फिर थोड़ा सा कलर। ए तो रात दिन करिया करिया लेहूँ किथे संगवारी हो, तेकर नाम से मैं ह मना करे हौं, मत ले टाइम ऐसे कहिके। तो ये वाला ल देखत रहे हन, लेकिन ये ह अब्बड़ ढीला हो गे। वाइट मत दिखा। ओकर बाद एला नइ ले हन, ये बहुत अच्छा लागत रहिस हे। अउ बहुत अच्छा अच्छा डिजाइन हे, देख सकत हो आप मन ला। अउ ये ह अइसने मोटा टाइप के ही टी शर्ट पहिनथे, तेकर नाम से अइसने हमन ह लेथन। अउ ये लेथे। ये देख, ये भी ठीक है। ये अच्छा लग रहा है। ये अच्छा लग रहा है। ये अच्छा लग रहा है। इसमें और कलर है क्या दोस्त? सिंगल, जो भी दिखा रहा हूँ सब। दिखा। ये भी अच्छा लग रहा है। ए वाला ल ले हन संगवारी हो, अउ ये ह तो कड़ा हेबय अउ ढीला टाइप से ले हबन, अउ ये ह तो बाल असन दिखत रहिस हे वीडियो में, कइसे दिखत रहिस हे, सामने में अच्छा दिखत रहिस हे, तब भी से एला नइ ले आए। ओतना वीडियो में, फोटो में अच्छा नइ आही त काय करबो इसे कहिके। मजेदार। वो चीज। कपड़ा ल लेके बाद आ गेन हमन ह ड्राई क्लीन करवाए बर दे रहे संगवारी हो साड़ी मन ल, तेल ल ले बर। तो ये जगह निकालत हे अउ ये पैक करके देवत हे तेकर। चारों में से कौन से साड़ी सबसे अच्छा हेवे, कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। अउ जेन ह चैनल ला सब्सक्राइब करे बर भुला गे हो, जल्दी से सब्सक्राइब कर लो, जल्दी से 1000 सब्सक्राइबर पूरा करना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।